माइग्रेन एगो सिरदर्द हवे, आम तौर पर मध्यम से गंभीर तीव्रता के बार बार हमला के रूप में देखल जाला आ अक्सर जीवन भर होला। बिना इलाज के हमला 4 से 72 घंटा तक चलेला। माइग्रेन के हमला में आम तौर पर सिरदर्द शामिल होला, जवन की मध्यम गंभीर तीव्रता के होखे। एक और आंख के पीछे गुणवत्ता में स्पंदन, शारीरिक गतिविधि के संगे अवुरी बढ़ जाला, प्रकाश आवाज के प्रति संवेदनशीलता मतली के संगे संगे होखेला। माइग्रेन के सिरदर्द बढ़ावे वाला कारक कई गो कारक होला, जवन अलग अलग व्यक्ति में अलग अलग हो सकेला। 3 मुख्य कारक में शामिल बा। 1, कुछ पर्यावरण में बदलाव, मौसम में अचानक बदलाव, नींद बहुत ज्यादा होखे भाना, तेज गंध आवेला, तेज आवाज या तेज चमकत रोशनी, खाना छोड़ देहल। 2, मानसिक स्वास्थ्य के चिंता, कुछ खास भावना के बारे में, तनाव, अवसाद, चिंता के भाव। 3, चिकित्सा कारण से, मोशन सिकनेस, ब्लड शुगर कम होखे, हार्मोनल में बदलाव, अधिक परिश्रम के बारे में बतावल गयल बा। माइग्रेन के संभावना केकरा ज्यादा बा? दुनिया भर में करीब 1.1 अरब लोग माइग्रेन के सिरदर्द से पीड़ित बाड़े। माइग्रेन बच्चा अवुरी बड़ दुनों में होखेला, लेकिन देखल गईल बा कि वयस्क महिला पुरुष के मुकाबले 3 गुना ज्यादा एकरा से प्रभावित होखेली। महिला में माइग्रेन के संबंध अक्सर हार्मोन में बदलाव से होखेला। माइग्रेन के इलाज, लक्षण से राहत आ अतिरिक्त हमला से बचाव माइग्रेन के मुख्य इलाज है। लक्षण के कम करे खातिर कुछ टिप्स में शामिल बा। 1 कप कॉफी पी रहल बानी, शांत अन्हार कमरा में आंख बंद करके झपकी लेवे भा, आराम कईल, माथे पर ठंडा कपड़ा, बर्फ के पैक रखल, ढेर तरल पदार्थ पिए के बा। माइग्रेन के प्राकृतिक इलाज में विटामिन B2, राइबोफ्लेविन, मैग्नीशियम, कोएंजाइम Q10 आएगो औषधीय पौधा बटरबर शामिल बा। माइग्रेन के औषधीय इलाज, माइग्रेन के 2 गो अलग अलग प्रकार के दवाई होला। 1 तीव्र दवाई, दर्द से राहत पावे खातिर लक्षण देखते ही लेवे के चाही। 2 निवारक दवाई, भविष्य में होखे वाला हमला अवुरी एकर गंभीरता के कम करे खातिर रोज लेवे के चाही। जीवन शैली में बदलाव, जवन माइग्रेन के हमला के कम करे भा रोके में मदद कर सकेला। व्यायाम कैल, सिरदर्द पैदा करे वाला खाद्य पेय पदार्थ से परहेज, नियमित रूप से निर्धारित भोजन कैल, पर्याप्त हाइड्रेशन होखे के चाही, लगातार नींद के कार्यक्रम, स्वस्थ वजन बना के रखल। माइग्रेन से पीड़ित हर आदमी के सिरदर्द के समय प्रभावी इलाज के जरूरत होखेला। हमनी के सरल तरीका आजमाई, अवुरी ए बार बार होखे वाला दर्द से छुटकारा पाई। हमनी के वीडियो के लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करी।